किया टसने गइलू त गिल कई दिहलू आ पानी भरे गइलू त कल्प बिछिलैलू आ डललू न दाल में फोरनवा रहे कहाँ ध्यानवा। अरे ठीक बा अब सीख गई नहीं है सीख गई ना। हां हमें पूछिए लेते बैठा जी खटिया पर बहू बहू ना केने बारू हो हम न बोल रही मेहरारू हमार ए अरे केने मारता रे देखो घोड़ा देगा अब सुनी प्यार से बोलबा तो ना सुनी सारी हुआ। अरे हां ठीक बा। अरे का बेल इतने अरे तू रखा तो बाद में बात करते नहीं हां ना अरे तो दिन भर आई फोन में इजी क्या कराता कि बिजी रहतारू इजी हां इजी का होला रिचार्ज और से क्लियर बात कर खला ठीक बा क्लियर कर ए मर्द इतना दिन रहुआ आज कहत रहलुआ आज क्लियर बात करल कर ई तो बहुत दूर से बोलत रहू मर्द तो नहीं ना दूर से हां इतना पास तो है ना बैठी ठीक हाँ, बा बहुत कमी है तुम्हारे अंदर हमारे बाबू बताए तो बाबूजी बोलिए ना तू काहे प्रेम से पूछते जाओ प्रेम से इनका नमक कहीं ज्यादा खिलाती हो चुप हैं? अरे बाबूजी के बोल दे दी रहो चुप रही बहू हां बाबूजी बोलो हमने भले गरीब बन जाता कहा लेकिन दिलदार है हाँ। तारा के शादी भइल ठीक बा दिलदरिया ये थी समुंदर है इनकर लेकिन तू घर में जब अली बहू हमने के नींबू के रोटी बना के खा रही जा लेकिन हमने के दाल में नीमक सोच के डालता नहीं जा हमने के सब्जी में नीमक सोच डालता नहीं जा ए बाबूजी बतिया तक समझ चुप रहो। कल भात छौंकले रहलू तो हम कभी ना सोचली डाले तानी का बाबूजी हम सोच के ही डाले तारा तानी अंदाज नहीं खे अंदाजे से इतना नीमक कहाँ डाल दो तू कुल पैकेट में डाल दे तानी का तो कैसे जवाब देती है जवाब ना दे रहल बानी हम बता रहल और बानी। सुना परसों दिन हाँ हमारा लड़की के समझौरा से हित आयल हां तो आइल रहो इतना ना तू आटा गिल को दे रहलू कि डालो डालो सुना रुका बाबूजी गाना ये तो सुना का ना सुन लो कि यहाँ टसने गइलू त गिल कई दिहलू आ पानी भरे गइलू त खड़े पिछलैलू आ डललू न दाल में फोरना तो आपने काहे ना बना के ए खा भैया लेनी क्या खुशी बा कि गाना गावत राजा बियाह होके के जाता दोबारा के कौन इनकर बट तारे रहते दोसर बियाह कर लेनु तो इनका के हमरा के खाना नहीं के बनावे के आवेला ना आटा सिखावा गील जा। कर एगो देनी छोटकी बहन बारी एक खातिर। बढ़िया बनावेली लेकिन है भैया हैं तू मची बतावत रह ओहो बाप ई बाप मार खाना बना के तेज झमेला होता हां देखिए तब ना मानता नहीं बाबूजी। कि नया आइल बड़ी इनका के सिखा दे तो हम लोग बना के हमारे हमेशा वो खिले इनकर बढ़ जा लोग के ना सोची तू ही तनी सिखा दो खाली गलती हमरा निकाल खाना बनाना है, खाली हुरे आवेला हुए वाला हां तो सब उतने बरोबर बा बाबूजी कहत रहे हम ना बनाईब आ तू कहत रहे हम ना बनाईब तो हम बनाईब हम तो बियाह करके हतना बड़ हत खुटनियन खड़ा कइले बानी तो मान ले तनी कि कोनो चीज काम तन में गलती होता तो तन सिखावा जा सुना का सुनो बाबूजी ये काहे कला है बतिया का कि बियाह के हाथ का थुथु से खा कइले बनी हां तो बियाह करके नहीं खिलाई आ कहे बाबूजी तारा के तो हाथ चुकी से पाल के हम थुथु से खा कइले बनी हां तो हमें खड़ा कइले तब ना हम तो खड़ा कइले बानी ए बहू हां बाबूजी खाना बनाव आ नइखे बुद्धि दिमाग तार दौरत हाँ तो मरद से कह कि ए जी इतना सब्जी बा कितना नमक डाली हां हम जानता नहीं कितना नमक डाली तो ये बनाओ का हमरा की आपने बकलो बाबूजी से पूछ लिया करो। पूछे हमरा वही से पूछ ले बाबूजी कितना बनावे के बा का करे अच्छा के बा ठीक बा भौजी ना आज के बाद खाना बना खिलावत आज रहो के बाद 2-4 दिन हम ही बताई हां ठीक बा चिंता मत कर ठीक इहो बा। पहले बर्ती के काम करत रहन बाबूजी हमार अरे करी छेना करी मान ला कि देखो आज हमार लड़की बिया कल दूसरा के लड़की हुआ आज हमार लड़की बिया दूसरा लड़की बिया ठीक बा आइल बे घर में एकरा अंदाज नहीं मिलत ई 1-2 पेट के बनल बिया एया त बाइन जामी के 17 पेट अरे इनका परिवार तो बहुत लमहर बा रावण के खानदान हमार ससुराल तो में हम ना रहत बनावत रहनी हां लमहर छोट ठीक हर कहता ठीक कहता बहू ए भैया 17 बेइज्जत परिवार मत करो के- भौजी के चुप रह बबुआ 17 परिवार के नीमक ए जो डाल देती है ठीक कहता उहे बतिए बा अंदाज इसका नहीं है देखिए
माने भैया अंडा खाना नहीं में तो ना भाभी के बनावत बेइज्जत रहनी, हम करबो अपन नहीं हर बाबूजी अंग्रेजी हम पी जाइला अनु गलत से माफ कर दे एने ताकल मानबा ताकि तो फोड़ दे बखिया हम अब भौजाई है कहते कि आओ हमनी घरे कुछ बते जा हाँ। तो भौजाई ए, कहे घर घर के केहू के देखल जरूरी ठीक नहीं खे ना हमनी घर के काम होता तब? आ दूसरे केहू बाबूजी बेइज्जती वाली बात बा कि ना देखा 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 कौन यार है? अरे अरे ना करी बाबूजी जाए दी ई पस्तोल भौजाई अरे हमार हतना बढ़िया मेहरारू आ एकरा के केहू भुड़की में से ताकी त हमरा निकलागी ना कन्या देखे घर में मुंह के देखा भाई दिया दिया ना लेबो तो केहू टाकी घर में बोतले हटा आराम से ए बहू कहानी खत्म करो अब खाना मा बनू एबरा हम बनाओ ठीक बा चल चल जल्दी बनाओ ए बाबू, चलो ना हम बनाओ करी चली चली हटी अरे इंटरनेशनल लिट्टी चोखा आहा। एक खैलस ना पावलस धोखा आ यूपी चाहे बिहार में अगर चली, के चलो, झंडा चली। आ गइल बा गाना जहाँ बनाओ। गइल संसार में आज अरे। सुनो आज हमनी के परिवार में लिट्टी चोखा लागी ठीक बा ठीक। आज लिट्टी चोखा बनेगा बाबूजी बनेगा ना बनी हम चोखा पकाई आलू के आ बाबूजी लिट्टी लगाई हम सतुआ डाल के हां ठीक बा आज के बाद तू सीख दियो लेकिन नीमक हम डालो बहुत उजे रही है हाँ ठीक बा अंदाज बता दे नहीं ओका लिट्टी गढ़े ना आवे नीमक डाले को रही नु लिट्टी गढ़े को आटा साने जाई तो गिल कर दी आटा साने बताई खानी नु हैं लेट होता बनाओ दे हां ए चल चलो। हाँ बनावो में तो चलो। टाइम लगी ना हाँ, चलो, ए चलो। आरा बोझा ए रे आड़ा बहे बाद में पहले टिप ना हमने के अरे चली। चार गो आदमी के चल बहुत तू चल चल चली। चल चल बहु भूख लाल पेट में बहू हाँ बाबूजी तू आटा सानो अच्छा ठीक बा हम ए जे बर्तनी हाँ ए समरुआ सुन आज का हो बाबूजी तू जाके गोठा लिया हाँ ये लिट्टी लागी लिट्टी लगी ना आ बरा ट्रेनिंग है देखो बहू के ट्रेनिंग दे दे बराबर ले आओ तनी लिट्टी ए लिट्टी लगाओ लो हम लेके आओ तनी कोई ठवा हां आटा सानो अच्छा ठीक बा अरे देखिए बाबूजी ठीक बा ना अरे रे दादा अरे का भाई अरे इतना पानी काहे डाल देलू बहू कितना पानी तो ठीक है बा ठीक है बा माने अरे बहू हम ना पानी आओ ना पानी रे बहुआ हम तो इसी खाने नहीं बाबूजी अरे इतना पानी ना का करबो लड़कन के पढ़ाई में सियाही ढेर ज्ञान होला तब का करी पानी तो ढेर डाल देलू लीची को सिखाई तो मन से सोचो पानी धर हाँ वो तो बात बा। एक आसान तो अच्छा सालत है चल बाबूजी अगला हाँ गोइठा ले आ देनी धर गोठे धर आ अरे उ तो आटा के परे बना देलस अरे का कहता अभी तो अस्थिर रह अरे गोईठा जलाई ना ऐसे ऐसे करके रख दे अरे वैसे ना रखला ए विशाला को बुलाओ उ ससुर ए देखिए बाबूजी ऐसे लाइक लइका ह उ केने गई अरे बाबूजी ऐसे ऐसे रख दे गोईठा पे अरे ना बुचिया लिट्टी बन अरे जाए ना बहू कबो बुचिया कहता रे कबो बहू तो बेटी है ना हई हां बेटिया आ बहू में का अंतर बा ली बाबू बाबूजी अब कैसे सानी आटा और बताइए घर में लाटा लिया ठीक है बताइए लो हाँ सारा आटा बहवा दो लो बहुत सुखात नहीं के ठंडा के दिन में आ कैसे पिसाई अरे तनी अधिका बात सबे नाश्ता कर ले जी बाबू सबे नाश्ता हाँ। ठीक बोलो नया नया कन्या बिया बाबू हाँ। सिखायो के बानू अरे है ली दादा बाबूजी आटा डाल सारा आटा गिल कर दो हाँ रवा चुप रही और डाला बहुत तन हल्का से डाली है और डाला की गोइठा आ, इतना दी। गिला बाटे और डाला ए बाबूजी ठीक बा हाँ देखत रहो दूसरा का दिन ना बताइए हमको। हाँ चल सीख लिया बाबू हाँ ठीक बा ए बनाओ जरा लिट्टिया बाबू हम हाँ, आट बाबूजी। फटा से ले बाबू नु ए लाओ देख लेनी सीख लेनी अरे घी बारी लेके आओ चुप रहा हैं? बाबू देख ले नु हाँ देख लेनी यही तरीका से आटा सनाला बा। हाँ ठीक बा ठीक बा। न तो गाना में गवलर गवलर लसनु बुरा मत मनिए बाबू हमार अरे घर ना बाबूजी पूरा काम आने कैसे गवलर लसन भले बुरा आटा संगे गइलू
गिल कई तारा ना गवेला बड़ा बउआ कि अटसने गइलू त गिल कई दिहलू आ पानी भरे गइलू त कल्प बिछिलैलू आ डललू न दाल में फोरनवा रहे कहाँ ध्यानवा अरे ठीक बा ठीक बा अब सीख गई नहीं है सीख ठीक गई बा ना हाँ तो हम अब गोईठा के आरा बोझत तानी आ बोही तो हाई लिट्टी अब पाक जाई हाँ ठीक बा ठीक हम्म